हनेबहःम्ह सभा नायः जु, अथे हनेबहःम्ह मू क्वहां, अले हनेबहःम्ह सफूया च्वमि, अले थन झायाच्वंपिं, बिज्यानाच्वंपिं सकल दाजुकिजा तताकेहेँपिन्त ज्वजलपा दु। थौं छिकपिनि न्ह्यःने वयाः नकतिनि विमोचन जूगु झीगु आख्यान, झीगु प्याखंया बारे छत्वाःचा नवायेत जि थन छलपोल छिकपिनि न्ह्यःने दं वयाच्वना। सफूया तुकं स्वंगू सफू झीसं विमोचन जूगु खँ हे कन। सफू च्वःम्ह झी ज्ञानकाजी मानन्धर नं आपाःसिनं नं म्हस्यूम्ह हे खइ। वय्कः जक थ्व प्याखं च्वमि मखु कि, वय्कःयात थ्व पुर्खां वःगु हे अंश थें धायेमाः। ज्ञानकाजी मानन्धरया बौ, अन मोहनलाल खिं मानन्धर नं प्याखं च्वइम्ह हे, 20 म्ह दक्व प्याखं थःम्हं हे च्वयाः, थःम्हं हे प्रदर्शन यानाः, थःम्हं हे बाजं च्वनाः, अथे यानाः वंपति वय्कःया काय् ज्ञानकाजी मानन्धर जुल। ज्ञानकाजी मानन्धर नं बौनं थें हे द्यःपिनिगु, विशेषतः द्यःपिनिगु व जुजुपिनिगु प्याखं कयाः वय्कलं न्हापा नं च्वइदिल, आः नं च्वइदिल। न्हापा नं कुमारी चण्डेश्वरीयागु कुदाः प्याखं च्वइदिल। अथे हे खड्ग योगिनी धकाः यो अथियो मणिचूड राजायो खँ दुपति कुदाः प्याखं हे च्वइदिल। निगुलिं सफूया संक्षिप्त रूपं यानाः थुकी निपु उइत छधाः प्याखं यानाः नं वय्कलं च्वइदिल। म्हसीकेगु लागि छत्वाःचा थन खँ धाये। महाद्यःया विभिन्न रूप दु। महाद्यःया छगू रूप छु धाःसा काली, पार्वतीया मेगु ग्यानापुसे रूप काली धायेथें हे महाद्यःया महाकाल जुल। हानं मेगु रूप भैरव, भैरव धइगु नं महादेवया रूप खः। अले पार्वतीया नं काली, कालीया नं झीसं मेगु हानं रूप न्ह्यागु च्वंपति मिथे, न्ह्यागु च्वंपति कंकाल स्वरूप क्वय् कालीम्ह महाकाली। महाद्यः व अथे व क्वय् काली, कंकाली, महाकालीया पाखें न्हाय्‌सं दुगु जुयाच्वन। उइत हे झीसं थन कुमारी धकाः धायेगु जुल। महाद्यःया गंगाया पाखें दुम्ह काय्‌यात कुमार धाइ। अले आः थ्व महाकालीपाखें दुम्ह म्ह्याय्‌यात कुमारी धकाः धाइ। निम्हं ह्याउँपिं हे, निम्हं म्हय्‌खाया पपू ज्वनाच्वंपिं, निम्हं म्हय्‌खा गइपिं वाहन दुपिं, उकिं कुमार व कुमारी उथें हे खः। थन येँ विशेष यानाः कुमारीया जक चल्ति दु, तर यलय् विशेष यानाः चण्डेश्वरीया चल्ति दुगु खने दु। अथे भोंतय् ला चण्डेश्वरी धाल धाःसा तसकं तःधंगु हे द्यः जुल। आः थ्व खँ जिं थन छाय् धयाच्वनागु धाःसा, थ्व नवदुर्गा धकाः वय्‌कलं गुगु थन छपु चिकिचाहाकःगु छधाः प्याखं नाटक च्वइदिल। व नाटकय् व हे नवदुर्गा धकाः काली व भैरवयागु नं खँ दुगु जुइ निंतिं थ्व छत्वाःचा खँ छिकपिन्त कनागु जुल। अले आः वय्‌कलं थः अबुपाखें छु छु कनातःगु दु, अले थःम्हं छु अध्ययन यानागु दु, अथवा थःम्हं गन गन ब्वनागु दु, उकिया आधारय् वय्‌कलं थ्व नाटकया न्ह्यःने छगू भूमिका नं बियातःगु दु। उकिं व भूमिका स्वयाः झीसं व भूमिकाया आधारय् थथे च्वयातःगु खनी का धकाः नाटकयात झीसं खंकेगु। नवदुर्गा धकाः झीसं मोहनीबलय् पार्वतीया गुंगू रूपयात झीसं विभिन्न, छम्ह हे पार्वतीया जक गुंगू रूप नवदुर्गा धकाः धयागु जूसा, वय्‌कलं थन कयातःगुलिं नवदुर्गा धकाः व पार्वतीया रूप मखुसे, झीसं अष्टमातृका धाइ। थ्व अष्टमातृकाया विभिन्न ब्रह्मा, माहेश्वरी, वैष्णवी थेंयापिं गुम्हेसित कयाः नवदुर्गा धकाः धयातःगु जुल। आपालं थौंकन्हय् च्वइबलय् द्यःपिनि विषयय् च्वःपिं ला कम हे जक दइ। वय्कलं द्यःयात म्वाकाः द्यः नं खँ ल्हाःगु थें यानाः च्वयातःगु जुयाच्वन। आः थ्व नवदुर्गाय् थ्व प्याखं छु धयातःगु धाःसा, प्याखंयापिं द्यःत नवदुर्गात। व गुम्ह द्यःपिन्त पन्तय् च्वंम्ह, नालाय् च्वंम्ह छम्ह तान्त्रिकं साधना यानाः नालाया गामय् साधना यानाः तयातल, तर नके त्वंके धाःसा मयाः। अले इमि नये मखनाः थिया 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 नाला देशय् मनू व सिम्बाः दुम्बाःत छ्वयाः अले झी छम्ह धइथें यंकाः भ्वः काइगु जुयाच्वन। व भ्वः काइगुलि मध्यय् छकः छम्ह तान्त्रिक, सुनन्द धइम्ह तान्त्रिकयात सःता यंकूगु जुल सुम्बाः दुम्बाःतय्सं भ्वः कायेगु लागि। अय्क स्वःबलय् आः थ्व जितः थ्व भ्वः काइगु जुल। आः जिं छु याये धकाः मतिइ तयादिया। तर पुजा सामान नं ज्वनाः वनाः उकिं द्यः पुजाथें पुजाथें यानाः सकसित बिन्ति भाव यानाः व नवदुर्गायात बिन्ति भाव यात। आः थ्व सीत तयार जु। ज्यू, छकः जिं बिन्ति याये। छु बिन्ति याये धाःबलय्, जिं धयाथें छकः छलपोलपिन्सं जिगु खँ न्यना बिज्याहुँ। छु धाःबलय्, छलपोलपिन्सं छकः व मन्त्र यानाः छु यात धाःसा, थुकिं ताडन तइबलय् द्यःपिं फुक्कसितं, गुम्हय्सितं ताडन तयाबीबलय् द्यःपिं सनाः सने मफुत। जिपिं ला सने मफुत, छु याये? अथे मखु, छपिन्त, जिं छपिन्त यंकाः पुज्याना तया। आः छपिं ल्वहं जुया बिज्याहुँ। अले द्यःपिं फुक्क ल्वहं जुल। ल्वहंया ग्वारा जुसेंलि व द्यःपिं फुक्कसितं पलः छलय् तयाः यंकाः थःथाय् छेँय् यंकाः पुज्याना तल। अले व पुज्याना तःगु क्वथाय् द्यःपिं ला प्याखं हुयाच्वनीगु जुयाच्वन, व नवदुर्गापिं। अले कलाःम्हय्सित ब्वंक्यं, कलाःम्हय्सित छु जू, छु जू धकाः च्वनाच्वन। छकः स्वःबलय् द्यःपिन्सं कना क्यन, ओ, थ्व छेँय् च्वने धाःसा जिगु बेइज्जत जुइ, थन छेँय् च्वने मफुत धकाः द्यःपिन्सं धया। तसेंलि व सुनन्दयात धाल कि, आः जि थन छेँय् च्वने मफुत, आः जितः ख्वपय् छ्वयाब्यु। ख्वपय् वनाः अन प्याखं हुइबलय् इमिगु ख्वाःपालय् च्वनाः जिं पुजा फयाच्वने, जिमिसं जितः ख्वपय् छ्वयाब्यु धासेंलि व नवदुर्गा द्यःपिं फुक्क ख्वपय् बिज्यात। अथेंनिसें ख्वपय् थ्व महाकालीया प्याखं, ख्वपय् थिमि महाकालीया प्याखं चले जूगु खः धासें न्याःगु। छपु थ्व थिकसे हाकः नि प्याखं चले जूगु जुल। चण्डेश्वरीयागु खँ थन झीथाय् थ्व जिं न्यत मदु, अजिमानं नं खँ ल्हाः। महाद्यःया, थ्व भैरवया व महाकालीया म्ह्याय् कुमारी, व कुमारी ल्यासे जुल। ल्यासे जुसेंलि दैत्यराज लिसे भुलय् जुल। कुमारी व दैत्यराज भुलय् जुसेंलि आः थ्व भैरवं नं, ए, अथे याये मज्यू धकाः धाल नं मानय् मज्यू, म्ह्याय्म्ह मांम्हेसिनं धाल नं मानय् मज्यू। अथेंनिसें आः थथे मखुत, यदि मांम्हेसिनं छु बिचाः यात धाःसा, थःगु ल्हातय् थ्वँ थुल का। थःगु ल्हातय् पातय् थ्वँ थुयाः म्ह्याय्‌यात धाःसा थ्व अमृत थें न्याःगु थ्वँ खः हला, थ्व छं त्वँ, थुकिं छितः शक्ति दइ। आः थ्व दैत्यतय्‌सं थ्व देवगणयात, इन्द्रगणयात, सकल द्यःपिन्त दुःख बियाच्वंगु दु। उइत छं संहार यायेमाः न्हां धयागु छगू कबुल याकाः व पात्रय् च्वंगु, ल्हातय् च्वंगु पात्रय् च्वंगु अमृत दकाः थ्व त्वंकुसेंलि वइके मेगु हे शक्ति पिहां वल। व कुमारी जक चण्ड, चण्ड प्रचण्ड थें जुयाः व चण्डेश्वरी जुल। अले चण्डेश्वरी जुसेंलि व भाःत धइम्ह च्वंसे व हे दैत्यलिसे ल्वानाः दैत्यत संहार यासेंलि अले उलिसेंनिसें अन म्हुतुया देशय् चण्डेश्वरी धकाः तसकं प्रचार जुल। चण्डेश्वरी। व कुमारीयात चण्डेश्वरी धकाः धाःगु जुल। अथे चण्डेश्वरी नं गन गन दु? छकः स्वये धकाः थ्व चण्डेश्वरी प्याखं च्वये न्ह्यः वय्‌कलं जितः नं ब्वनाः अन यलय् ग्वथामुसे दुका। आः व पूर्णचण्डी, आः तमकद्यः, आः मेता ग्वाराक्व गन गन व चण्डेश्वरी दु, अन फुक्क द्यःथाय् वनाः हुँ, द्यःयाके प्रार्थना यानाः फ्वने जुइ, जि नाटक च्वये त्यना धकाः। अथे अन वनाः थ्व येँ देशय् वंकन तोखाय्, तोखाय् नं चण्डेश्वरी दु खनी का। तोखाय् नं वनाः सकसिनं द्यः आराधना यानाः वंकन चण्डेश्वरी धकाः पूर्णाहुति नाटक च्वयादीगु। आः थन थ्व चण्डेश्वरी धकाः थ्व चट्टान सियाः यानाः थ्व प्याखं च्वयादीगु। अन खड्ग योगिनी। मणिचूड राजाया बाखं दु। मणिचूड राजां थःगु मणि खायाः आः थ्व दुर्दशा धइगु देशय् छु छु यात, अनिकाल जुइ निंतिं, अन महामारी रोग जुइ निंतिं मणिचूड राजायागु मणियागु शिला लः हाइबेल धाःसा व देशय् च्वंगु महामारी रोग लाइ धकाः देशं छ्वयाहःगु निंतिं मणिचूड राजां थःगु मणि फाय्‌के बिया च्वंबलय् व हे खँ खड्ग योगिनी, सफुलिइ च्वंम्ह खड्ग योगिनी खनाः पितृ शापया दुःख जुल धकाः आकाश मार्गय् च्वनाः आकाश मार्गय् अमृत वर्षण यानाः व मणिचूड राजायात छुं हे स्याके मफुत। अले व मणि फायाः बिल। अय्‌जूगु निंतिं थुकथं खड्ग योगिनी नं मणिचूड राजायात उद्धार याःगु खँ छपु बाखनय् दु जुल का। अले मेगु मानदेव, अबलय्‌पिं जुजुपिं मध्ये मानदेव, अले धर्मदेव, मानदेव, धर्मदेव हे थन, धर्मदेवं नारायणहिति, हिति छगू दय्‌कूगु जुयाच्वन। व हिति दय्‌कलं हितिं लः मवः, आः छु याये ले? अले ज्योतिष क्यना स्वःबलय् 32टा लक्षण लाःम्ह भोग ब्यूसा जक लः वइ धाल। 32टा लक्षण लाःपिं सु दु धकाः स्वःबलय् जुजुपिं बाहेक मेपिन्त ला 32टा लक्षण दइ मखु। छम्ह 32टा लक्षण लाःम्ह जि हे जुल, मेम्ह काय् मानदेव जुल। अय्‌जूगु निंतिं आः काय्‌यात स्याकेबलय् धाःसा ला वंश हे नाश जुइ नि। जि सिनं ला जि काय् द हे दु, जि वंश ला नाश जुइ मखु। अय्‌जूगु निंतिं जिं दय्‌कूगु हितिं नं लः वइ। जि नं उद्धार हे जुइ नि। जिं मतिइ काय्‌यात हिति क्वछुयाः छम्ह राक्षस छम्ह वइगु दु। वं हे यानाः हिति लः मवःगु खः। छं व गां फयाच्वनीबलय् पुलाहाला स्वये मते, चन्दनको पहला ब्यु, अले लः वइ। काय्‌यात धर्मदेव जुजुं मानदेवयात धाल। धाःसा मानदेवं नं बौनं धाःगु खः हे जुइ धयादिया। व हिति क्वछुयाः ग्वतुला च्वंम्ह तुइक फायाः ग्वतुला च्वंम्हय्‌सित चन्दनको पहला ब्यूबलय् ला छ्यं छखे लाःबलय् स्वःबलय् थः हे बौ जुयाच्वन। साप हे विलाप यात। बौ छ्यं नं वन, हिजं बाः वल, छखें हि बाः वल, छखें हितिं लः वल। आः जुजु सित धायेबलय् मेम्ह जुजु ला जुइ हे माःगु जुल। आः थः बौ सिसेंलि मानदेव जुजु जुल। अले मांम्हेसिनं जि सती वनेगु। बौ, आः भाःतयालिसे सती धाःबलय् मानदेवं मखु। थन ज्या यक्व दनि, यक्व यायेमाःगु दनि, सती वने मज्यू धकाः मांम्हेसित धया। अले उबलय् बेकी सामन्ततय्‌त सकलें दमन यानाः, आः थ्व बौ स्यानागु पाप जिं गय् याःसा मुक्ति जुइ फइ कि धकाः चांगु नारायण देगः दय्‌कू। चांगु नारायणय् थ्व पुर्खाया पति फुक्क इतिहास तयाः शिलालेख स्वयाः चांगु नारायण दय्‌कूगु निंतिं थ्व मानदेव जुजुयागु थ्व थः बौ स्याःसां नं थुकथं व मुक्ति जुइत स्वःगु खः धकाः धयागु थ्व बाखं जुल, मानदेव जुल। आः जुजु बलि, बलि राजा धकाः धयागु ला झीसं सुथय् न्यनेवं ला। आः स्वन्तिबलय् बलि धाइ नि, बलि राजाया पुजा यायेगु धकाः धाइ। थन अति सर्वत्र वर्जित। धर्म धयागु नं यक्व यक्व यात धाये मज्यू, यक्व धर्म नं यक्व याये मज्यू धकाः धयागु खँ थुकी तयातःगु। बलि राजां अले कुक्षि तीरय् च्वनाः धर्म यात, अले अझ नं अश्वमेध छु छु यात धकाः धासेंलि दैत्यतय् जुजु मखु, गुरु शुक्राचार्य, द्यःपिनि जुजु बृहस्पति। शुक्राचार्यं बलि राजायात न्हा, थ्व आः छं यक्व जुल, छं यक्व धर्म याये धुंकल, आः वने गात धाय्‌क धाय्‌कं नं बलि राजां धर्म याःगु जुइ निंतिं व हे धर्म यानाः द्यःपिं स्वर्गय् च्वनाच्वने मफुत। इन्द्रपिं, त्यापिं सकल द्यःपिं वनाः विष्णुयात धाःसेंलि का, जिं वइत ठीक याये। यदि हे विष्णु हे वामन अवतार जुयाः बलि राजायाथाय् वयाः छपा तुति पृथ्वीलय् पलाः तल, छपा तुति आकाशय् पलाः तल, आः छपा तुति गन तयेगु? तये धाल, गनं हे मदये धुंकल, जि वये छ्यलय् ति धाःबलय् छ्यलय् तःबलय् व वामनयात, वामन अवतारया छपा तुति जुयाः पातालय् थ्यंसेंलि वामन पातालय् वनाः, व वामन अवतारं यानाः बलि जुजु पातालय् वनाः भोग याये म्वाल। उकिं धर्म हे थजु, व नं अप्वः याये मज्यू, अति याये मज्यू, अति सर्वत्र वर्जयेत्। नेपाल संवतय् खँ दु। अले ख्वपय् सिद्धिवन्त धइम्ह ज्योतिष दु। ज्योतिषं ज्योतिषशास्त्र थुइकाः स्वःबलय् वं छगू छु उपाय लुइकल धाःसा, छु खन धाःसा, थलानागु मिति अन लुँयागु योग दु, अय्‌जूगु निंतिं आः थ्व लुँ अन येँय् च्वंगु थ्व कुछि नां छु ला? लखुतीर्थ। लखुतीर्थय् पिहाल धाःसा व लुँ जुइ धकाः धाःगु निंतिं सिद्धिवन्त छु यात धाःसा, खला सिद्धिवन्तं छम्ह ज्योतिषं थःम्हं साइत जुइगुसेंलि सुम्क लखुतीर्थय् वनाः थःम्हं वनाः गुलि छु गुलि फी ज्वना वःसां अथवा छम्ह छम्ह भारी भरिया ज्वनाः लखुतीर्थय् वनाः व साइतय् लुँ ज्वना वयाः थःम्हं हे प्रयोग याःसा ज्यू खः। तर अबलय्‌पिं मनूत अज्याःपिं मखु का। न्ह्यागु जूसां भिंगु नं मभिंगु नं जुजुथाय् वनाः बिन्ति याःगु माः। थःगु साइतय् थःम्हं तःमि जुइगु खँ नं वास्तवय् जुजुथाय् वनाः, राघवदेवथाय् वनाः थथे थथे लुँयागु छगू साइत दु धाःबलय् राघव जुजुं प्यम्ह भरियात छ्वयाः लखुतीर्थय् छ्वयाः लुँ काय्‌के, व फि काय्‌के छ्वत। फि कयाः साख्वाः साहुनं खन, साहुनं खंसेंलि, सुथंनिसें, क्वपंनिसें छाय् हःगु जिं त उत्सुकता जुयाः, माल का थन हे छिमित गुलि ध्यबा माःगु खः, जिं थन ज्याला बी धकाः ज्याला बियाः छिमिसं हानं कयाः यंकि धकाः धयाबिया छ्वत। इमिसं अन हानं लखुतीर्थय् वनाः थेरकथं व फि ज्वना वनाः जुजुथाय् तये यंकल। जुजुथाय् तये यंकूबलय् व फि ला लुँ मजू। अले जुजुं व सिद्धिवन्त ज्योतिषत सःता, छ ला सिद्धिवन्त मखु, छ ला असिद्धिवन्त, छंगु व ज्योतिषय् ला छुं हे मतलब मदु धासेंलि वया साप हे नुगलय् स्यानाः व स्वपु हे छ्वय्‌का छ्वल। अले थुकथं छु जुल? फि जुइ धइगु, फिया लुँ जुइ धइगु ला मतिइ हे दु मखु। साख्वाः नं साहुनं पिने ल्यंकाः स्वःबलय् ला फि फुक्क लुँ जुयाच्वन। ओहो, का। न्ह्यागु छु यात? फि ला लुँ जुल। अय्‌जूगुलिं आः थ्व लुँ दत धाःबलय् थुगु प्रयोग धाःसा ला जि ला साप हे तःमि जुइ जुल। तर थ्व जिगु हिचःतिगु कमाइ मखु। थ्व लुँ जिं थःम्हं प्रयोग याये मज्यू। जुजुथाय् वनाः कं वनेमाः धकाः जुजुथाय् वनाः कं वनीगु। आः थ्व जुजुयात नं थ्व बीगु मखु। जुजुं नं थःगु प्रयोगय् ज्या खेली, थुकियागु साहु पुलेगु, देशय् दक्वसिगु साहु पुलेगु धकाः मतिइ तयाः अले जुजुथाय् वनाः धाःम्हसेंलि हानं जुजुं नं सिद्धिवन्त सःतेसकाः, का छं धाःबलय् थुके खः, छं व स्वपु ग्वः धाःबलय् स्वपु ला थुइके छ्वय्‌का छ्वये धुन धाल। अले आः जुजुया आज्ञा अनुसार साख्वालं थःके दुगु लुँ फुक्कं साहु पुलाबिल। अय्‌जूगु निंतिं उ बखतय् थ्व स्वम्हसितं साइत लुइकूम्ह सिद्धिवन्त, अले थ्व साइत लुइकाः, अले थ्व लुँयागु पति साहु पु धकाः आज्ञा ब्यूम्ह पति राघव जुजु, व लुँ यंकाः जिथें न्ह्यःने क्यनाः सकसितं साहु पुलाब्यूम्ह साख्वाल। थ्व स्वम्हसितं तःधंगु उत्सव यानाः यासेंलि अलेसांनिसें नेपाल संवत् धइगु दत धकाः नेपाल संवत् धइगु थुकथं अन अथे यानातःगु जुल। अले मेगु तुलजा भवानी। यक्ष मल्लया स्वम्ह काय्‌पिं मध्ये रत्नमल्लयात थ्व काठमाडौँया राज्य ब्यूगु जुयाच्वन, मेपिन्त गुम्हसितं यल, गुम्हसितं अथे अथे याःगु जुल। आः थ्व यक्ष मल्लया काय् रत्नमल्ल नं ख्वपयाम्ह जूगु निंतिं अन च्वंगु तुलजा भवानीया न्हिं न्हिं तुलजा भवानीथाय् वनाः देगः वनीगु। अले व सिसा वया काय्‌म्ह वल, वया छय्‌म्ह वसेंलि महेन्द्र मल्ल नं बाज्या थें हे न्हिं न्हिं हे अन व ख्वपय् थ्यंक वनाः तुलजा भवानी दर्शन यानाः अले जक नये थ्यने याइगु यानाच्वन। न्हय्‌न्हु तक वा वल। वा वसेंलि वने मफुत। थुबखतय् तुलजा भवानीं छु धाल धाःसा, आः छिमि बाज्या रत्नमल्लं अन छगू तुलजा भवानीया देगः दय्‌कातःगु दु। वयात तज्याःया आः थथे वयाच्वने म्वाःल। बरु व देगः थथे जुइमाः कि ख्वपंनिसें खने दयेमाः। ख्वपं स्वयेबलय् व देगःया च्वखा खने दयेमाः। अज्याःगु देगः दय्‌कि। ज्यू का धकाः देगः दय्‌कूगु दु। आः महेन्द्र मल्लं थःगु देशय् दक्व जनतायात सःताः थज्याःगु छगू देगः दय्‌के माल। व देगः कि थपाय् दुहां जुइमाल कि ख्वपंनिसें खनेदयेमाः। अथे यानाः दय्‌कूगु सुनां दय्‌कूगु? अबलय्‌पिं नायः नायःत फुक्क त्वाःनायःत सःतल। सुनानं हे अमरे याये मखु, जिं दय्‌केगु धायेगु मखु। आः ख्वपंनिसें खनेदइगु पति तज्याःगु देगः गय् यानाः दय्‌केगु? सुनानं हे अय्‌का थय्‌का धाये मखुसेंलि उबलय् मानन्धरतय् नायः, इमिसं धाल कि जिं याये मखु का। खः ला खः धासें व मानन्धर नायःयात जिम्मा बिल। मानन्धर नायलं आः व झीसं खनी तल जुइ। तकि तकि यानाः गुलि तक ला देगः मफु, व तकि तकि यात। खः खः यक्व खः दय्‌के धुंकाः वयां च्वय् तिनि देगः दय्‌कल। देगः तसकं तज्याः याये म्वाःल। तर व देगः तज्याः जूगुलिं ख्वपं स्वयेबलय् ख्वपंनिसें खनेदत। थुकथं याःबलय् जुजुं सापय् लय्‌ताल। आः थ्व देगः दःगुलिं छुं पुरस्कार छु बीगु? मन्त्रीं छु माल, थुकित छु पुरस्कार धाःबलय् छता बिन्ति याये, छु याये? व देगलय् जिमिसं अखण्ड मत च्याकेगु। व अखण्ड मत च्याकेत जिमिसं न्ह्याबलें चिकं बी फयेव बियाच्वनेगु। थुलि फ्वंगु पति। मेगु अय्‌या थें याये धकाः फ्वंगु व तःजु देगलय् न्ह्याबलें अखण्ड मत च्याकेत अबलय्‌निसें आःतक मानन्धरतय्‌सं चिकं बियाच्वंगु दु। वय्‌कलं थःम्हं नं मानन्धर जुइ निंतिं मानन्धर संस्था छगू दुगु जुल। कुञ्ज भवानी अनं वनाः जालु, जालु द्यः धइगु। गन गन थःथःगु त्वालय्, थःथःगु गामय् थःथःगु द्यः दइच्वनी। दइच्वन खनी। आः अथे भ्वंथें नं छम्ह राक्षसं दुःख ब्यूगु निंतिं पालंपाः न्हिं छम्ह वयेगु धकाः क्वःछित। थनवा मां, बौ, काय् स्वम्ह दुबलय् स्वम्हय्‌सित सु न्हापालाक पाः वनेगु धाःबलय् मतिं मतिं वनेगु धाल। तर अन हे छम्ह मनू वइच्वनी मखु, छिपिं स्वम्ह वनेमाः, जि वनेगु। छ ला वने मज्यू, आः थ्व पाहां वःम्हसित गय् छ्वयेगु धाःबलय् मखु, जि वनाः वइत स्यानाबी वइत। जि मेपिं मखु, जि ला राजकुमार। ग्याये छिपिं। इमिसं राजकुमार वनाः व राक्षसीलिसे ल्वानाः व राक्षसीयात स्यानाबिल। राक्षस सित, राक्षस जकं सित, प्रेतात्मा ला दइच्वन खनी। प्रेतात्मा यानाः प्रेतात्मा व भ्वंतय् वयाः चाचाः हिलाः अन भ्वंतय् महामारी फैले यानाबिल। अय्‌जूगुलिं आः छु यायेमाल? महामारी धाल, प्रेतात्मायात हटे याये निंतिं जायागु द्यः दय्‌काः, व जायाम्ह द्यः दय्‌काः जात्रा यानाः यात धाःसा प्रेतात्मा मुक्त जुइ धकाः जालु द्यः धकाः ख्वपय् जायाम्ह द्यः दय्‌कल। अन असिने, काभ्रे भ्वंतय् निन्हु तक जायाम्ह द्यः दय्‌काः जात्रा यानाः बाजा मिना थानाः अले छ्यं वया छ्यं त्वाःल्हानाः अले जात्रा नं दय्‌केगु निंतिं व जात्रायात कनाः नं तयाः नं थ्व च्याकू थज्याःगु बाखं थ्व थःगु हे किसिमं च्वयातःगु। थज्याःगु बाखं वय्‌कलं च्वयादिल हला। थ्व बाखं छत्वाः तक छिकपिन्त कनागु जुल। आः थुलि हे धयाः वय्‌कलं हानं नं थज्याःगु च्वये फयेमा धकाः आशिका याये। छता खँ छु धाःसा नेपाल भाषाय् च्वइपिं लेखकत, कवित नं तःमिपिं मखु, आर्थिक अवस्था स्यंपिं। थःपिन्सं सफू च्वइ पिकाये फइगु मखु। संस्थात दु नेपाल भाषाया, व संस्थाय् यंकूसा संस्थां नं अज्याःगु हे हालत। गुगुं नं संस्थां व सफू पिकय् बी फइ मखु। अय्‌जुयाः च्वयातःगु सफू नं गुलिगुलिस्यां अथे हे किलं नयाः गन गन तनावन। गुलिस्यां सिधय्‌के च्वंगु नं मसिधय्‌के छु च्वया वा थ्व पिकाये फइगु मखु, छु मखु धकाः अथे हे मानत। गुलि अज्याःगु नं गुलि दु, गुलि दु। तर ज्ञानकेन्द्री मानन्धर भाग्यं धायेमाः, वय्‌कःया गन याःगु धाःसा गुलि नं वय्‌कलं सफू च्वयादिल, थःम्हं हे प्रकाशित यानादिल। नेपाली भाषां च्वयादिल, अंग्रेजी भाषां च्वयादिल, नेपाल भाषां च्वयादिल, स्वंगू स्वंगू नेपाली, नेपाल भाषा, अंग्रेजी, स्वंगू भाषां च्वयातःगु सफू नं थःम्हं हे प्रकाशित यानादिल। अझ अन गुलि तक नं मखु। अले झी सत्यमोहन जोशीजु, छिकपिन्सं स्यू हे जुइ, वय्‌कःया छगू छु स्वभाव दु धाःसा थय्‌क स्वयाः सु मनूयात ज्वनाः छु धाल धाःसा व मनुखं नं व ज्या पक्का यानाबी धयागु वय्‌कलं म्हसीके फु। अय्‌जूगुलिं वय्‌कलं झी ज्ञानकेन्द्री मानन्धर छु धाल धाःसा, का ज्ञानकेन्द्री मानन्धरजु, जिं छितः छगू धाये। चित्तधरया सुगत सौरभय् कपिलवस्तुस भगवान धयागु छगू सर्ग दु। व सर्गया आधारय् झी नाटक छगू च्वयेमाल। वय्‌कलं इतिमिति कनादिल, सुगत सौरभय् ब्वनागु मवःनि, अब गज्याःगु खः, गय् खः, छु खः धकाः च्वन। अय् मखु, मखु ला, जिं ला च्वये फइ मखु, च्वये फइ मखु धाःगु फइ फइ धकाः तसकं करे यानादिल वय्‌कः। छेँय् च्वंगु मनू यानाः जितः फोन यानादिल। का जिं ला स्वये फइ मखुनि, अब कपिलवस्तु भगवान धाःगु गय् खः, छु खः धकाः धाल। फइ, टेन्सन मफइ। अब सफू माःसा थन परिषदय् दयादु नि। विद्या परिषदं सफू बिया। वय्‌कलं व शुद्ध सौरभया आधारय् कपिलवस्तुस भगवान धयागु पूरांकी नाटक च्वयादिल। च्वयादीगु जक मखु, लाखौं रुपियाँ खर्च यानाः उकी प्याखं स्यनादिल। प्याखं म्वःल्हुयेत माःगु वसः, इसः तयेमाल, नके तुके माःगु सकल व्यवस्था वय्‌कलं यानाः लाखौं नं वय्‌कलं खर्च यानाः स्यनाः थाय् थासय् वय्‌कलं टिकट कयाः, ध्यबा कयाः मखु कि, सितिं हे स्यनाः थः हे प्याखं च्वइम्ह थः, सफू पिकाइम्ह थः, अले हानं प्याखं स्यनाः उकी खर्च याइम्ह थः, थज्याःगु किसिमं नं वय्‌कलं यानाच्वंगु दु थें हे। आः नं थ्व गुपति थौं प्रकाशित जूगु सफू खः, च्वयादीम्ह वय्‌कः खः। प्रकाशित जूगु नां नेपाल भाषायागु खः, तर दांलय्, दां धाःसा वय्‌कः हे। आः छिकपिं जलपान नं मस्यू, गय् यानाः याकी वय्‌कलं, जलपान नं याकी तिनि हला। छितः धयाः धन्यवाद बिया, बिदा कया, धन्यवाद।